हेलो एंड welcome संगवारी हो, आज मैं आए हूँ पचराही। पचराही बहुत सुंदर नज़ारा है, यहाँ बहुत कुछ खुदाई से मिले हुए है। ये देख सकत हो संगवारी हो, सुंदर सुंदर मूर्ति। आप मन ला घूमे ला अगर आना है ना, तो यहाँ पंडरिया से दक्षिण दिशा में है ये पचराही। रास्ता पूछो तो कोई भी बता देही, हो सकथे मैप में भी मिल सकत है। देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर ये सब दीवार, ये सब दिखत है, यहाँ खुदाई से मिले है। बताया, अब मोर जानकारी के अनुसार से यहाँ ना एक ठो एकर प्रमाण हवे संगवारी हो कि देख सकत हो, ये अपन काफी सुंदर सुंदर, ये अपन देख सकत हो एदे। तो जय जोहार संगवारी हो, हमन आए हन आज पचराही ग्राम। संगवारी हो, यह कबीरधाम जिला के बोड़ला ब्लॉक में हवय ग्राम पचराही। यहाँ देखे बर बहुत कुछ अच्छा जगह हवय, खुदाई से मिले अउ कुछ अवशेष, मंदिर, मूर्ति, जगह है। तो संगवारी हो, आप मन जरूर आओ एक बार। और संगवारी हो, चलो यहाँ के बारे में, यहाँ के महाराज जी से जानथन कि यहाँ कौन कौन से राजा के राज रहिस हवय, कौन ह एला बनवाए हे। तो आवा संगवारी हो, मिलथन। सबले पहली महाराज जी, आप मन अपन परिचय देवा, अपन नाम बताते हो। मोर पुराना गांव है रानी सागर सोनपुरी तिवारी नवा गांव। अच्छा, हाँ। और मोला 30 साल हो गए यहाँ आए। अच्छा। मोर नाम है रामजी नाथ योगी। अच्छा, हाँ। योगी जी हूँ मैं। और यहाँ तो पहले बियाबान जंगल रहिस, मैं आए तो पहाड़ी जैसे, वो पहाड़ के जंगल है ना, वैसने रहिस हे। मोर आए से 8-10 साल आए के बाद में खोदाई चालू होइस हे। खोदाई चालू होइस, पुरातत्व विभाग खोदिन हे। तो ये सब नींव है मंदिर के, सब राजमहल के, ये कचेहरी रहिस हे, ये हाथा ह। हाँ, हाँ। और ये हथकड़ी, तलवार, माला, मुंदी, सब निकले, बिछाड़ी, हैं, मूर्ति निकले बहुत। और 1100 साल पहली के ये ह आवय। पहली सोमवंशी राजा रहिस हे। सोमवंशी काल के बाद में आइस कलचुरी, कलचुरी राजा रहिस। ओकर बाद फिर आइस फणिनागवंशी, फणिनागवंशी राजा के बाद में फिर मुगल कालीन राज करिन। ओमन ह तोड़ फोड़ के सब मंदिर देवाला मूर्ति मन ला सोना चांदी ले गए। अउ अपन मन तांबा के पैसा चला दिन, त उंखरो समय के तांबा के निकले हे, ओखर पहिली के चांदी के निकले हे, ओखर पहिली के सोना के निकले हे। तो राजा मन के, यहाँ के राजा मन के नाव रहिस हे, राज करे पहिली तिखर नक्कड़ देव, प्रतापमल देव, श्री धरनीधर देव, यशोराज देव, जाजल देव, ये सब राजा रहिन हे, राज करे रहिन हे। रतनपुर, भोरम देव, ये एके परिवार हे। तालाब पार में महाकालेश्वर हे, निकले खोदई में। और यहाँ ये चामुंडा देवी महाकाली रहिस हे। वो देवी ह खैरागढ़ के संग्रहालय में हे। 30-40 मूर्ति ओखर साथ हे। लेगे हे धर्म सिंह राजा कवर्धा वाले बेचे हे। अच्छा। 100 साल के पहिली। ओकर बाद ये हनुमान जी बर रहिस। हनुमान जी ला जीप में चढ़ा के स्टार्ट करे तो स्टार्ट नहीं होवय। उतारे त फेर हो जाए, फेर चढ़ावय, ऐसे दिन भर प्रयास करिस, कोशिश ओहा। आखिरी में छोड़ के भागिस फेर। ओकर बाद ये सीधराम पंडित डोंगरिया में नवा गांव, वो ह बहुत मूर्ति ले गे हे। वो ऐस हाथी रख के, हाथी में चढ़ा के रेंगावय, हाथी चलेच नहीं सकिस। आखिरी में ओकर घर में आग लग गए। नौकर आइस, "महाराज, तोर घर में आग लग गए।" "अरे, एकरे करनी नहीं ले जाऊं," कहि फेर वो छोड़ के भागिस। गाँवे के एक झन गौंटिया लेगे रहिस हे। 3 दिन हो रहिस ओला लेगे। तीसरे दिन में ओखर आँखी फूट गे, उल्टी टट्टी हो गे, खतम हो गे। तो वो मेरा अभी यहाँ सात ठी तालाब हे, वो मेर अउ हे तालाब, तेन में बड़े तालाब में वो मूर्ति ला के छोड़वा दे रहिस नौकर बनिहार से। बाद में जे अभी समिति बनिस ना, 30-40 साल होइस समिति बने, तब ओला गाड़ी में जोर के लानिन हे। अउ बोड़ला के एक झन लक्ष्मी नारायण केसरवानी ला पैसा मांगिन तो ओखर बर मंदिर बनवाइन हे। ऐसे यहाँ के हाल हवय। ठीक, ठीक। तो यहाँ के देख रेख आपे मन करथव? हाँ, यहाँ के देख रेख, पूजा पाठ मैं ही करत हूँ। अच्छा। तो यहाँ शासन ह कुछ अपन नहीं देथे, अभी कुछ नहीं देथे। समिति द्वारा आसपास गांव से खरवन वसूली करथंव, वही में जीवन निर्वाह चलत हे। शासन अभी नहीं देखे हे। सब जगह मंदिर मन में पुजारी मन ल तनखा देथे कहिथे, यहाँ कुछ नहीं देथे। ठीक, ठीक। अच्छा, यहाँ मेला भराथे? हाँ। अच्छा, कौन दिन भराथे? यहाँ मेला भराथे। हर 1 तारीख के तो मेला जैसे कीर्तन होथे, भोजन भंडारा। तो आसपास के गांव के सब भजे ला आए रहिथे, तो भोजन प्रसाद उन ला मिलथे। और 1 जनवरी के भव्य मेला रही अभी। और उसके बाद मकर संक्रांति में रही। उसके बाद दोनों पर्व नवरात्रि में रहिथे मेला। ज्योति जलथे, 400-500 ज्योति जलथे यहाँ। हाँ। ओके। अउ जैसे यहाँ घूमे फिरे बर आथे, तो अभी तक के आप मन ला कतेक झन आगे होही बाहर से अपन, जैसे हमर छत्तीसगढ़ से अउ बाहर से, हमर भारत के या अन्य बहुत आथे, अब ओला गनती नहीं करे हन। हाँ। फिर बहुत हमेशा आते रहिथे दिन भर, 10 झन, 20 झन, 40 झन, इसे रोज आते रहिथे। हाँ। त थोड़ा विस्तार से अब हमन ला जगह मन ला बतात जाते, कौन जगह का है, कइसे आप मन ला ज्यादा जानकारी होही, त थोड़ा अपन चल के अपन दिखा देते हो। नहीं, वो तालाब पार में हवे न, जाहू तो वहाँ। नहीं, यहाँ अकेला भी तो वहाँ त अपन नहीं जा सको आप मन। तो ये यही अतके है। ये कुछ बतात रहे हो आप मन के, उनको से वो जेना रखे हैं, तेला का कहिथे? लोहा वोहा रखथे का, औजार वाले? हथकड़ी तलवार। नहीं, औजार रखे हुआ संग्रहालय। हाँ, वो में है संग्रहालय, वो ताला लगे है, चौकीदार मन। खुदाई से जब पहली मिलिस इहाँ, हाँ, औजार मन, त सबले पहली कौन जगह मिले रहिस हवय? यहाँ मिले रहिस हे, बीच में, पीछे में घर के। ये घर के पीछे में? हाँ। अच्छा। अउ कई खंड के हवय, वो मेरन न जोड़ाई ईंटा निकले। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। ये कचेहरी रहिस हे, जेल घर ओखर। अच्छा, कोई चोरी हारी करे त सजा फांसी, चोरी करे त वहाँ फैसला करे। वही लावय, वही जेल घर कचेहरी रहिस ओखर राजा के। वो समय राजा कचेहरी लगाए, वो मेर ओखर राजमहल के नींव है। अच्छा। वहाँ से यहाँ आवे कचेहरी। हाँ। ये कचेहरी रहिस हवय। अब ये कुंड जैसे दिखत हे। ये चामुंडा देवी के मंदिर रहिस हे। अच्छा। भव्य मंदिर रहिस हे। वो गड्ढा मन हवन करे के, नर बलि पहिली देवत रहिस हे, आल्हा उदल मन देवत रहिस हे। यहाँ के राजा दूसर देश के राजा लड़े ल जाए, तो लड़ के आवय तो ओला मुस्की बंधना बांध के लाने तो वही गड्ढा में डाल देत रहिस, "ले माता जी, तोर केहे रहेंव तेन ला बलि," कहिके। ये ऊपर में वही रहिस हे माता जी ह। अच्छा। वो देवी अभी खैरागढ़ के संग्रहालय में हे। अच्छा, ओला शासन ह ले गे हे? शासन नहीं ले गे हे, कवर्धा वाले राजा के राज आइस। ओकर बाद कुछ दिन करिस, तहाँ ले सरकारी हो गए। सरकारी हो गए त सरकार कहिस, जेन जेन राजा के राज में मूर्ति होहय, लाना, इहाँ संग्रहालय बनाबो सरकारी, ऐसे कहिस। त खैरागढ़ में सरकारी संग्रहालय बना हे, त इहाँ के राजा हे मोरे कहिके, ओ लेग के बिक्री करे रहिस हे। ओ समय 65-65 हजार में, 100 साल के पहिली। कौन, राजा का नाम रहिस कवर्धा वाले? धर्म सिंह, धर्म सिंह राजा। अभी ओखर वंशज होही नहीं, वंशज? हाँ, विश्वराज सिंह ओखर बेटा रहिस हे, ओखर बेटा योगी राज हे। अच्छा, ओकर वंश अभी चलत हे। हाँ, हवय, हवय, अभी योगी राज जी हवय। त ये रही संगवारी हो कुछ जानकारी महाराज जी बताइस हवय पचराही ग्राम के बारे म। तो चलो आप मन ला वीडियो के माध्यम ले थोड़ा बहुत दिखाथन। संगवारी हो, आप मन देख सकत हो, ये हा अंदर में शिवलिंग हे। तो यहाँ राजा महाराजा मन आके अपन वो पूजा पाठ करत रहिस हवय। तो शिवलिंग के मूर्ति हे सुंदर, और ये पास में लगे हुए तालाब हे। तो हो सकथे तालाब से जल लेकर के ये वाले शिवलिंग में पूजा पाठ करत रहिस, जल चढ़ात रहिस होही। संगवारी हो, वहाँ से जल चढ़ात रहिस, दूध चढ़ात रहिस, जो भी चढ़ात रहिस हवय, वो ह ये नाली से यहाँ से यहाँ आत रहिस हे, इकट्ठा होत रहिस हे। एथे छोटे शिवलिंग हे। नमस्कार सर जी। नमस्कार भाई। का नाम हे आप मन के? मोर नाम अजय चंद्रवंशी हे, कवर्धा के हूँ। अच्छा। मैं ह सहायक बीओ हूँ। अच्छा, हाँ। शिक्षा विभाग में। अच्छा, हाँ। यहाँ घूमे बर आए हो? हाँ, घूमे के नाम से भी हो जाथे, अउ मोरो इतिहास के बारे में थोड़ा जाने समझे के रुचि हे। अच्छा। तो वही नाम से मैं हा घूमत रहिथंव। भोरमदेव हो गए, पचराही हो गए, सहसपुर, जेन भी अइसन जगह में कुछ जानकारी मिलथे ओखर बारे में। तो संगवारी हो, हमन ला बहुत एक अच्छा आदमी से भेंट होए हे, काबर कि ओहा इतिहास ला संजो के रखथे, घूमथे फिरथे, नोट करके रखथे। तो ओहा ये जगह के बारे में कुछ बहुत अच्छा तरीके से बता सकत हे। वीडियो में आप मन बने रहिहो। तो शुरू करथन। तो बताओ सर जी, यहाँ के बारे में। ये जेन हे पचराही जहाँ हन हमन, यह कंकाली टीला है। तो पूरा एरिया पचराही ह जेन हे, ओहा भोरमदेव जेन जानत हन। तो भोरमदेव में जेन फड़ी नागवंशी राजा रहिन हे, ओखरेच मतलब एरिया एहू ह। उती आप जाहू त सहसपुर, घटियारी, कटंगी, ए डहार आहू त बीच में भोरमदेव पड़थे, ये पचराही। ये पूरा जेन पट्टी हे मैकल श्रेणी के किनारे किनारे म, ओमा पूरा 10वीं, 11वीं, 12वीं शताब्दी म फड़ी नागवंशी राजा मन के साम्राज्य या राज चलत रहिस। तो ये जैसे भोरमदेव बहुत बड़े केंद्र रहिस हे, उसने ये पचराही भी बहुत बड़े केंद्र रहिस हे। यहाँ जेन खुदाई होए हे, ओमा चार पांच ठन शिव मंदिर के, राजा मन के रह निवास के क्षेत्र के अवशेष मिले हे। और बहुत से यहाँ के राजा, जेन भोरमदेव में राजा रहिन हे, वो राजा मन के भी सिक्का यहाँ मिले हे। और कलचुरी राजा रहिस हे, जैसे प्रताप मल्ल देव, उखरो मन के सिक्का मिले हे। तो ये यानी भोरमदेव राजा मन के आय। और यहाँ एला ज्ञात बहुत पहली से हे लोगन ला। जनमानस म जेन रहिथे, वो तो रहिथे ते। 1881-82 म अंग्रेज अधिकारी रहिस हे, अलेक्जेंडर कनिंघम। वो ह इहाँ आए रहिस हे, और भोरमदेव भी आए रहिस हे, सहसपुर भी आए। तो वो ह अपन जेन किताब म सर्वे रिपोर्ट रहिस हे, आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया के भाग 17 म पचराही के बारे म, भोरमदेव के बारे म, अपन समय के बारे म वो लिखे हे। तो वो समय जब ये आए रहिस, तो ये जेन कंकाली टीला जहाँ हमन बैठे हन, वो समय वो ह देखिस कि ये म जेन किलाबंदी रहिस हे, एमा दीवाल, वो ह पूरा अवशेष ओखर जमाना म रहिस हे। अब ये जेन कंकाली टीला म एक देवी के मूर्ति रहिस हे, कंकाली देवी के, वो ह लिखे हे कि ओखर 18 हाथ हे कहिके। तो देवी के मूर्ति, 1881 म मूर्ति ह रहिस हे। ओखर बाद वो पूरा अउ का का एमे रहिस हे, शिलालेख, मूर्ति, ओखर मन के बारे म वो ह लिखे हे। अउ यहाँ के अउ जेन शिलालेख वगैरह प्राप्त होए रहिस, तेखर मन के बारे म लिखे हे। त ओला कंकाली यहाँ के नहीं ना, अंग्रेज मन ह, वाइसराय नागरिक मन यहाँ बतइन का कहिथे, त कंकाली देवी इसे स्थानीय मन बतइन, तब से एखर नाम का पड़ गिस हे, कंकाली टीला। अउ कंकाली देवी करके जनमानस में ओकर पूजा पाठ अपन करत रहिन हे। अब जब यहाँ खुदाई होइस हे 2009-10 म, एस एस यादव, अतुल प्रधान करके बाहर ले आए रहिन इतिहासकार मन, त उमन जब खोदिन त ये जेन निकले हे, ओमा दो प्रकार के मिले हे। एक तो ईंटा वाले देखत हवे दे, है ना, ईंटा के संरचना हे, और बाहर में ये थोड़ा पत्थर वाले। त पहली एमा कलचुरी काल से पहली एक अउ कोई संरचना रहिस हे ईंटा के, वो ह गिर गिस या जेन भी हो गिस होही, ओखर बाद ओमा बाद में पत्थर से एक मंदिर बनाए गे रहिस। तो ये मंदिर के गर्भगृह रहिस हे अउ ओखर मंडप रहिस हे, जैसे सामान्य मंदिर में होथे, वो सब रहिस हे। अब ये जेन देखू, ये दो ठो गड्ढा गड्ढा हे, कुंड टाइप के हे। तो इतिहासकार मन ह एमा सोच विचार करथे, लेकिन बहुत स्पष्टता से ओला नहीं जान पाए कि कैसे टाइप मंदिर में तो इसे दो ठन गड्ढा गड्ढा नहीं रह सके। तो ये कुंड रहिस हे कि का रहिस हे, थोड़ा से एमा मतलब अभी भी सोच विचार चलथे। तो ये अभी अउ आगे जाहा तो तालाब के किनारे किनारे अउ मंदिर मन के आप ला अवशेष मिलही। अउ ये नदी के ओ पार बकेला, अउ यहाँ पर 10वीं 11वीं शताब्दी से पहली भी जेन उत्तर गुप्त काल बोलथन तेन ला, पांडुवंशी, वो समय के भी अवशेष बौद्ध जैन मूर्ति बहुत मिले हे। अउ यहाँ के महत्व ला आप ला अच्छा से समझना हे ना, तो आप ला एक बार खैरागढ़ यूनिवर्सिटी के पुरातात्विक संग्रहालय में जाके देखू, तो यहाँ के बहुत एक से एक मूर्ति हे वहाँ, प्रस्तर खंड मूर्ति, तब आप ला वास्तविक में कि पचराही के समझ में आहे। अभी तो आप ला देखत हो तो कुछ दिखाई नहीं पड़े है ना, लेकिन एक से एक कलात्मक मूर्ति वहाँ है। और महंत घासीदास संग्रहालय रायपुर में जाहू तभो आप ला मतलब बहुत सी चीज यहाँ एकर बारे में जानकारी आप ला अब बोली, मैं एक ठन किताब लिखे हूँ, मौका पर के बता दो, भोरमदेव क्षेत्र इतिहास एवं पुरातत्व करके, इंटेक छत्तीसगढ़ से छपे हे। तो एमा मैं अपन तरफ से जितना मोर जानकारी है, ओला एमा उल्लेख करे हूँ। ठीक, ठीक, किताब कहाँ मिल सकत हे? ए हने एमा अमेजन वगैरह में मिल जाए, खोजहू त अजय चंद्रवंशी के नाम से या किताब के नाम ला खोजहू त मिल एक बार वीडियो में दिखा देते हो किताब ला। हाँ, हाँ, ये एमा बता देते हो कहाँ मिलही किताब? एला अमेजन में, गूगल में जाके सर्च करहू ना किताब के नाम से अजय चंद्रवंशी करके, तो ये हम मिल जाए आप ला। तो कोनो बाहर के भी चाहे तो ओला मंगवा सकत हे। ठीक है। ये सब अवशेष जो है दिखत हे, ये सब खुदाई से निकले हुए हैं। हाँ, ये देख सकत हो संगवारी हो, त्रिशूल गड़े हे यहाँ, मूर्ति रखाए हे, और ये कुंड जैसे बने हे, तो यहाँ हवन होथे संगवारी हो। आप मन देखत हो, ये तालाब जो है, यह बहुत पुराना तालाब है। कब खुदाई रिहिस हे, कोनो पता नहीं है, मोला तो बिल्कुल पता नहीं है, एकर बारे में कुछ जानकारी नहीं है। लेकिन ये तालाब के पानी जो है संगवारी हो, कभी नहीं ओटे, सुखाए नहीं कभी, ये सुने में आए है। और वही तालाब से लगे हुए एक और तालाब दिखत हे, छोटे से डबरी असन, वो भी में पानी ह हमेशा 12 महीना रहिथे।